श्रीनारायण नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयते अनाकारं महाशून्यं शून्यमध्ये निरामय निरामय मध्ये ज्योति संज्योति भगवान् भयो श्री भगवान् भगवता नथ मुख स्फलितम् अक्षर त्र्यक्षर महाबीजम् अनन्तं निजयते चतुर्विंशति ब्राह्मण चतुर्श्लोके नारायण नारद दशम श्लोके व्यास सेव शतानि च अष्टादश सहस्रेषु कृत्या सत्यवती सुत शुकव्यामुपदेशेन परिगीत निजयते शुक परिद संवादं नारद वसुदेवयो कवि निमिष संवादं अवधूत जदुराजना कृष्ण उद्धव संवादं सुतस्वनं कमलिना एतानि षट् संवादं भागवत बाबुका जनानां दृष्टामि वैकुण्ठे योगिना हृदयन च मद्भगवता यत्र गावन्ति तत्र दृष्टामि नारद मुखं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमं वन्दे परमानन्द माधव निगमकल्पतरुगणितं फलसुखमुखदावृतद्रवसंयुतं पिबत भागवत रसमालयं मुरौ रसिका भुवि भावुका माधव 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 पदुङळु छिमकरन्द सिमकरन्द पान करी बोलानुदे हरि हरि हरिंग नामे बान्ध बेला पारी करिबे चकाडोला से चकाडोलांक हरे मन रहु निरन्तरे मन मो निरन्तरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उधर वासुदेव सक नमामि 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 नमस्ते गुरुदेव स्वामी नमस्ते गुरु परम ब्रह्म महाशून्य तो विश्राम महाशून्य शब्द हुई शब्द नाम ब्रह्म कई श्री गुरुचरण नम श्री भागवत आरंभ श्री भागवत कृष्ण रस आरंभे जगन्नाथ दास। ओम श्री परमात्मने नमः। श्रीमद्भागवत अथ दशम स्कंद गोपलीला द्वाविंश अध्याय द्वाविंशे शुणी वंशी स्वन आरंभ गोपी गीत गान श्री शुक उवाच शरद कालर स्वभावे गोविंद वृंदावन ठावे नदी पोखरी जल राशि सुगंध पवन प्रकाशी रावण कुसुम तरु डाले सुख कोकिल भृंग मेले बनगहन गिरी तले गाई चरांती गोप बाले आनंदे वेणुनाद करी गोपे गोविंद हलधारी कृष्ण मुरली बाद शुणी गोपी कुआरे भणी कृष्ण लीलारे मन देई अनंग बाणे चित दही मन निवेशी कृष्ण पादे गोपीए कहती आनंदे शुण गो सखी कृष्ण कथा कानने जेमते व्यवस्था मयूर पुच्छ नील देहे करुणा तरुणी जन मन मोहे कर्णे खंजित कनियर सुंदर सुरंग अधर पीतवसन कटी तटे लंबई वनमाला कंठे विविध नव आवेश होई मधुरे वेणुनाद गावाई आनंदे पशुगण संगे क्रीडंती वृंदावन भागे मुरली नाद शुभे वने गोसखी शुण सावधाने गोपाल मेले नंद सुत गोरु चरांती गोपीनाथ चक्षु वहंती जेते प्राणी के पारु तांक पुण्य गणी गोपाल मेले कृष्ण देखी निर्मल कले चर्म आखि सुत पल्लवे शिखी पूछ कटीरे पीत नील काच हृदय कदम्ब पद्ममाल रंग मूर्तिका श्रम झाल गोपाल मेले बेनी भाई की पटांतर देवी मुई रंग सभार तले सार जेने जोड़िए नृत्यकार देख गो मुरलीर ला भाग्य अधिके कृष्णर सुहाग अनेक जन्मे पुण्य बही कृष्णर षष्ठ पुटे थाई सबु खाइला सुधार सलपन रखिला शेष गोपींक ठारे गर्भ बहे सुहृद सपतणी प्राये नदीए होई स्थिर गति वृक्षे अश्रुजल स्रवंती भूमि आनंद वृंदावने गोविंद पाद पद्म चिन्हे मृग मयूर जंतु जेते गिरिका कंदरे जुते जुते कृष्ण मुरली नाद चाहि जंतु को किछि न स्फुरई धन्य ए हरि
କ୍ଷୀଣ ଯୁବତୀ ବେଣୁ ଶୁଣନ୍ତି କୃଷ୍ଣ କଥି ଆବୋରି କୃଷ୍ଣ ମୁଖ ସାର ନୟନେ ଦିଅନ୍ତି ଉପହାର ଦେବ କାମିନୀ ଶୂନ୍ୟ ଥାଇ ମୁରଲି ନାଦେ ମନ ଦେଇ ମୁରଲି ନାଦେ ମନ ଦେଇ ହରି ହରି ବୋଲମ୍ ଅଖିଳ ଶ୍ରବଣ ଆନନ୍ଦ ଶୁଣି ମୋହନ ବେଣୁ ନାଦ ବିମାନେ ଥାଇ ମତ୍ସ୍ୟମାନ ଫିଟିଲା କବରୀ ବସନ ଗୋରୁ ଏ କୃଷ୍ଣ ଗୀତ ଶୁଣି ଚଳି ନ ପାରନ୍ତି ଧରଣୀ ତୁଣ୍ଡେ କବଳ ସ୍ଥିର କରି ବେଣୁ ଶୁଣନ୍ତି କର୍ଣ୍ଣ ଡେରି ବସାଏ ସ୍ତନ୍ୟ ମୋ ସ୍ତନ ମୁଖେ ଦେଇ ବେଣୁ ଶୁଣନ୍ତି ସ୍ଥିର ହୋଇ ମୁନିଏ ପକ୍ଷୀଙ୍କର ଛଳେ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି ବୃକ୍ଷ ଡାଳେ ନଦୀଏ ଶୁଣି ବେଣୁ ଗୀତ ଅନଙ୍ଗ ବାଣେ ମୋହଗତ ଉର୍ମିର ଛଳେ ଭୁଜ ତୋଳି କୋଳ କରିବେ ବନମାଳି କମଳ ଉପହାର ଦେଇ ପୂଜା କରନ୍ତି ପାଦ ଦୁଇ ଇନ୍ଦ୍ର ଯେ ଦେଖୁଥିଲା ରହି ମୁରଲି ନାଦେ ଚିତ ଦେଇ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ଗୋପ ମେଳେ ଫୁଟିଲେ ଶ୍ରମ ଘର୍ମ ଝାଳେ ଦଇବେ ଗୋବିନ୍ଦର ମିତ୍ର ଉପରେ କଲା ମେଘ ଛତ୍ର ଅବର ନାରୀମାନେ ଧନ୍ୟ ଶୁଣ ଗୋ ତାଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ ଲକ୍ଷ୍ମୀର ସ୍ତନ ମଧ୍ୟ ଲୀନ କୁଙ୍କୁମ ଅଗରୁ ଚନ୍ଦନ କୃଷ୍ଣର ପାଦ ଯୁଗେ ଥିଲା କୋମଳ ଘାସେ ସେ ଲାଗିଲା କୃଷ୍ଣର ଶୁଣି ବେଣୁ ସ୍ୱନ ଅନଙ୍ଗେ ହୋଇଲେ ଅଜ୍ଞାନ କୁଙ୍କୁମ ତୃଣ ମଧ୍ୟ ତୋଳି ସ୍ତନ ବଦନେ ତାହା ବୋଳି ବେଗେ ଛାଡ଼ିଲେ ମନ ତାପ ଦେଖନ୍ତି ରାମକୃଷ୍ଣ ମୁଖ ଦେଖ ଗୋଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ପୂର୍ବେ ଅନେକ କଲା ପୂର୍ଣ୍ଣ ହରି ଭକତ ଶିରୋମଣି କୋମଳ କନ୍ଦ ତୃଣ ପାଣି ଏମାନ ଗୋବିନ୍ଦ ଆନନ୍ଦେ ପୂଜିଲା ଗୋବିନ୍ଦର ପାଦେ ଗୋରୁ ଗୋପାଳ ଘେନି ସଙ୍ଗେ ବେଣୁ ବଜାନ୍ତି କୃଷ୍ଣ ରଙ୍ଗେ ପ୍ରାଣୀ କି କଲେ ବିପରୀତ ମୋହିତ ହୋଇଲେ ସମସ୍ତ ଶ୍ରୀ ସୁକୌବାଚ ଶୁଣ ରାଜନ ନିତ୍ୟ ନିତ୍ୟ ଗୋପୀ କହନ୍ତି ଖେଦ ଚିତେ କୃଷ୍ଣର ପାଦେ ଚିତ ଦେଇ ଦିନ ହରନ୍ତି ମୁଖ ଚାହିଁ ଗୋବିନ୍ଦ ମୁରଲୀର ନାଦ ଶୁଣିଲେ ହର ଏ ବିଷାଦ ସୁଜନେ ଶୁଣ ବେଣୁ ଗୀତ କହିଲା ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ କହିଲା ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ କହିଲା ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ବୋଲାନନ୍ଦେ ହରି ହରି ବୋଲମ୍ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया दशम स्कंदे वेणुगीत वर्णन नाम 22 अध्याय हरि ओम।